पतिगुं भवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं भवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं भवामहे गायत्री दृष्टिजागत्या सुष्पंजा साहाभियतृष्णिहा प्रभुसोचेभिः संयन्तु त्वादिमराजाश्च दुष्मरात्रिमराजाश्च षड्मराः विजन्दाजाश्च चण्डाः सोचेभिः संयन्तु त्वा सहस्तोमाः सह छन्दसः आवृतः सह प्रमालिकयः सप्तदैव्याः पूर्वे काम्पन्ता मनुष्यधीरा अन्नवाले विदेर्यो नरस्मिन्नाहुं जाग्रतो दूरे मुदैति दैवं तदु सुतस्य तदैवैति दूरङ्गमं ज्योतिभां ज्योतिरेकान्तं मे मनः शिव शङ्करपामस्तु जेन कर्णाण्यपशो मनीषिणो जने प्रणवन्ति विदुर्भुधीराः चित्तपूर्वं दक्षमन्ताः प्रजानां तन्मे मयः शिव शङ्करपामस्तु चित्तनानमृतचेतो ज्योतिरन्तरमृतं प्रजासु स्वानरिते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिव शङ्करपामस्तु येनेदं भूतं भुवनं वायुपरिगृहीतममृतेन सर्वं येन शतस्तायते सप्तभूता तन्मे मनः शिव शङ्करपामस्तु यस्मिन् द्विजः सामयजो गुंहि शमिन्दरसिद्धारतनाभाभिवाराः यस्मै च जगुं सर्वभूतं प्रजानां तन्मे मनः शिव शङ्करपामस्तु सुखारतिरस्वानिव जन्मनुज्ञायतेनीयतैभिः सुविभाजिना इव यत्प्रतिष्ठं जरयिरं यविष्टं तन्मे मनः शिव शङ्करपामस्तु हरिः ॐ सहस्रशीर्षा पूर्वा सहस्राक्षः सहस्रपादा सभूमिभुं सर्वदशप्रवाद्रष्टन्दसाङ्कुलं मा पुरुषले वेदमुं भवन्तभूतां गच्छभाभ्यं मा भूता प्रेतसुदशेषानो जगन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा दोजायाश्च पूर्वः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यां नरं दिवि त्रिपादोर्धउदैर्पुरुषः पादोऽश्रेयः पुनः ततोऽपि कुमन्दरामसासनानसने अभिरतो विराडयायत विराजो अधिपूर्वः जयातो अध्ययजरासजातो मे मधो पुरः तस्मान्तिना सर्वभूतः रम्भ्रगदान्यं महतसुस्तां चक्रे वायुर्यानारण्याग्राम्याश्चये तस्माद्दिना सर्वभूतारिजः सर्वाणि जज्ञिरे चण्डाहुं जज्ञिरे तस्माद्ययुतस्माद्दयायत तस्माद्दस्माजायन्दये केतो भयारतः गावो हरिणिरे तस्माद्जातायावयः तण्डग्नं परहिति प्रोक्षन् पुरुषञ्जातमृतः तेन देव अयजन्त सत्यानि वयस्करे पुरुषं व्यददुः परिधाभ्यतवयन्नामुखं किमस्यासीत् किं बाहु किमूलोपादाशयते ब्राह्मणो समुखमासीत् बाहुराजन्यहृदा ऊरु तदशिलितवैश्यः कव्याग्मुरुद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातचक्षोः सूर्यो अजायत शूद्रादिश्च प्राणश्च मुखनिर्जायत नाभ्यायासेदन्तरिक्षगुं श्रीष्णोर्योः समवर्तता पृथिव्याम्भो मृतिशः श्रोत्रा तथा लोकान् पुरुकेण हविका देवादिजवतन्वतपशन्तोषासेराय धीकुमहितमः सर्वभिः सप्ताशासनपरिधरिस्त्रिः सप्तशमिधः त्रिणाः देवादितनन्दन्वाना अमृतं मृदुपं वसुमाचिकेन जिनमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्दातेहनामं महिमानः सचन्दद्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः
सूर्यः संवृतः पृथ्वीर साक्षात् विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्य दुष्टाभिनरूपवेदितं वर्षते ब्रह्ममाजानमवेदेदाहमेदं गुरुधं महान्तमादित्यवर्णङ्गमषः परसादात्ममेव विदुराजुमृतुमेदिनान्यः बन्धाभिदधेयनाय प्रजापति शरति गृहे अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ते धेरास्तस्मिन् हस्तुर्भुवनानि विश्वायो देवेभ्य आदिपतियो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मणजनयन्तो देवा अरे तदब्रुवन्नानि वैवं ब्राह्मणो विद्यातस्य देवा अषण्वशे श्रीसते लक्ष्मी सप्न्या बहुरात्रे वासे नक्षत्राणि रूपमस्मिनो व्यात्रं वायुष्णन्ति गाणां भुङ्गैकानां सर्वलोकं मयिकानां हरिः ॐ मा आशुः श्रीरानो भृगवो न भीमो घना घनः जो वर्षरि करीणां मा चक्रन्दनो निमिष एकवीरः सर्गुंसेना अजयस्साकनिन्द्रः संक्रन्दनेना निमिषेण विष्णुना दुष्पारेण विश्वमनेन विष्णुना दरिन्द्रेण जयतदसामञ्जुषो नरैभुहस्तेन विष्णासैभुहस्तैः सनिभं विवृवशे सगुं सृष्टा सयुध इन्द्रो गणेन सगुं सोमवाहुपतिगुणधन्वा प्रतिहिता बृहस्पति परिदीया रथेन हरजोहामितरामवधमानः प्रभञ्जत्सेनाः प्रवीणो युधारयन्नस्माकमेभ्यभितारधानां मा बलविन्याय सविरः प्रवीरः सहस्वान्माजी सहमानभुजः हरिवीरो अविश्वासभोजा जैत्रमिन्द्ररथमादिष्टगोमिता गोत्रमिदं गोविरं वज्रवाहुञ्जयन्तमजप्रमिडन्तमोजसा इव पुंसजाता अनुवीर्यध्वमिन्द्रपुंसकायो अनुसपुङ्गर्ध्वम् अभिगोत्राणि सहसागाहमानोदयो वीरः स्वतमन्नुरिन्द्रः दृश्यवनः वेदनाकारयुग्रोस्त्रागुंसेन अवतु प्रयुत्सु इन्द्र आशान्नेता बृहस्पतिर्दक्षिणादिन्यः पुररीतुषो महादेवसेनानामभिभञ्जतीनां जयन्तीनां मरुतो जन्तु ब्रह्मानेन्द्रशर्षो वरुणस्य राज्ञा आदित्यानां मरुतो जन्तु ब्रह्मा महामनसां भुवनश्यपानां भूभूदेवानां जयता मुदस्ताता मुदरिभयमकवर्णायुधाचित्वानां मामकानां मनांसिंसिपुत्रान्नागिनां वाजिनां विरथानां जयतां जन्तु भोगाः अस्माकमिन्द्रः सम्प्रते कुलये अस्माकं च
वधु सौम्यं प्रभाजुततन्नापदा सविहुतं मावदजूतो जो अभिचमरा प्रजाः पुबोक पुरुधाभिराजति उद्यं जातवेदसंदेवं वहन्ति केतवः दृष्टे विश्वाय सूचं मायेना भाववृक्षसा भुवरण्यन्तं जना अनुपमं वरुणपशसि दैव्या वदजु आगतगुं रथेन सूर्यवचा प्रभाजनगुं समञ्जाते तं प्रणधायं वेश्चिरं देवानां वाक्तं प्रणधा पूर्वदा विश्वदेमथा श्रेष्ठदादिं परहि वरगुं सर्विदं मा प्रतीचीनं प्रजनन्दो वाकुन्दनुयासु वर्तसे अयं वेदश्लोदाय कृष्णप्रभाजो दिक्षरायो यजसो विमाने हिममपागुं समङ्गमे सूर्यस्य सुम्नविलामदिभिरिहन्ते चित्रं देवानां मोदगादनीकं चक्षुरस्य वरुणसलामे आप्रात्या वा प्रजरि अन्तरिक्षगुं सूर्य आत्मा जगतस्तु आननिराभिदिदधे स्वस्ति विश्वानरः सविता देवयेतु अभियथा जुवानो वसधानो विश्वं जगदभिविद्वेमणि जलचक्रचभद्रहन्दोदगा अभिशौचं सर्वं तदिन्द्रदिर्वसि तरणविश्वदशोजो सूर्या विश्वमाभासिरोजनं मातसूर्यस्य देवत्वं तन्महित्वं मध्याकर्तो देवततुं सञ्जभागयते दयुक्तहरिणः सहस्राद्रिमासस्तनुते शिवस्मै तन्मित्रसवरुणस्याभिजगते सूर्यो रूपं गृणुते ज्योरुषे अनन्तमन्यतु सदस्य भाजः कृष्णं जगतः सम्भरन्ति वनमः अस्मि सूक्ष्मवगादित्यमः अस्मि हस्ते सतो महिमा परशके देव महान् अस्मि विश्वसर्वसामः अस्मि देव महान् अस्मि देवानामसूयः पुरोहितो विभुर्ज्योतिरदाभ्यां बाधायन्त इव सूर्यं विश्वेन्द्रश्चलवचत् वधूर्यजाते जनमानभोजस प्रतिभागं नदीधिममाधिदेवा उदिता सूर्यशरीरगुं हसः विक्रेतानि अवज्ञाता तन्नो मित्रो वरुणो मामहन्तामदिति सिन्धुः पृथिवी उदयोः आकृष्णेन रजसा वर्धमानो निवेशयन्नवतं व्रतं च हिरण्येन सविता रथेन देवो जातिभुवनानि पश्यन् ॐ भुवः स्वः हरिः ॐ मानवचन्द्रमण्यभूतो दजिगते नमः बाहुव्यामुदते नमः जाते हृदशिवातनूरे घोरा पापकासनीकयान सन्वासन्तमया गिरिशन्ता विजागधीः जाम्यभुङ्गिरिशन्तः सैनिहस्तवे शिवाङ्गिरिशतः कुर्माहि पुंसेः पुरुषं जगदभिदेन वर्षाद्वा गिरिशाक्षापदामसि जघानः सर्वगिलकलक्ष्मगुं सुमना असता अद्यभोजदधिवता प्रथमो दैत्योऽभिमता हरिशर्वाञ्जं भयं सर्वाश्वदात्मधान्यो धराचिः परासुमा सौजसान्द्रो वरुणमुदमृहो श्रुमङ्गलः जय जैन गुंरुद्रा अभिगोरिचुकृताः सहस्रशो दैवागुहेडरीमहे रसौजो पदपदिवीरग्रीवो विरोहितः उदैनं गोपादृशन्नदृशन्नुदहर्जः सदृष्टो प्रणयार्थिनः नमोऽस्तु वीरजीवाय सहस्राक्षाय मेरुभे अधोजे अस्य सद्वानो भञ्जेभ्यो करं नमः प्रमुञ्च धन्वास्तमुभयोरात्योर्यं माद्रश्च देहसरिकवः पराता भगवो वप विजयं धनुः कवर्दिनो विशल्यो माणवा सन्नसजारिवः गदिः जाते मे भृष्टमहस्ते बभूव ते धनुः दयास्मात् श्रुतस्मया परिभुजा परिजय धन्वनो हेतिरस्मान् गृह्णतु विपतः अधो
जाताय कृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुदमानो अर्धकर्माणौ छन्दमुदमानौ क्षीरं मानो बलिः पितरं मोदमातरं मानः प्रियस्तन्वोर्गरीरिकः मानस्तो केतनये मान आयुके मानो गौकुमानो अश्वे पुरीरिकः मानो वीरानुद्रभाविनो बधिरहनुद्वन्द्वः सुधर्वाहे नमो हिरण्यवाहवे सेनान्येति सञ्चपदये नमो नमो ऋषेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सपिञ्जराय च श्रीपदे पथीनां पतये नमो नमो हरिकेशाय पवित्रे पुष्टानां पतये नमो नमो पुरुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवसहिते जगतां पतये नमो नमो रुद्राय दत्तायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्यै पराणां पतये नमो नमो रोहिताय पतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिपुष्टाय प्रभीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणां पतये नमो नमो जय भोगाय दण्डयते भक्तीनां पतये नमो नमः कृष्णाय दयाधावते सुभानां पतये नमो नमः सहमानाय व्याधिनाभ्याधिनीनां पतये नमो नमो निगन्धिने गगुभाय स्तेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचराय रञ्जानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निगन्धिन विभुतिमते तस्काराणां पतये नमो नमः शिवाभ्यो जिगागुं सभ्यो षट्कां पतये नमो नमो शिवभ्यो नकन्दभ्यो विकन्दानां पतये नमः नमो श्रीगिरे गिरिचराय गुरुञ्चानां पतये नमो नमः गुरुभ्यो धन्वाय भृशवो नमो नमः तन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यः शवो नमो नमः आशिषो सुखशवो नमो नमो विशुद्धो विजशवो नमो नमः स्वभ्यो जागृतशवो नमो नमः सयानेभ्यः आसीनेभ्यः शवो नमो नमः तिष्ठो जागृतशवो नमो नमः सभाभ्यः सभाभ्यो नमो नमो श्रेभ्यो शपतिभ्यो नमो नमः विरधिनेभ्यो विविधेभ्यो नमो नमः उग्राभ्यो उग्रदेभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो व्याधेभ्यो व्याधिपतिभ्यो नमो नमो कृषेभ्यो कृष्णपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विषरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यो नमो नमो रथभ्यो रथेभ्यो नमो नमः शस्त्रभ्यः शस्त्रहीभ्यो नमो नमो महभ्यो अर्केभ्यो नमः नमः चतुर्भ्यो रथकारेभ्यो नमो नमः गुरारेभ्यः ब्रह्मारेभ्यो नमो नमो निकादेभ्यः तुञ्जसेभ्यो नमो नमः स्वर्गयोगेभ्यो नमो नमः सूर्यः सपतिभ्यो नमो नमो भाय च रुद्राय च नमः सत्पाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च सिद्धिकण्ठाय च नमः कपदिने च विविधकेशाय च नमः सहस्राक्षाय च सन्धानाय च नमो वीरसयाय च श्रीविशाय च नमो वीरविष्णवाय च गोमते च नमो स्वाय च वामनाय च नमो बृहते च बलिवीर्यसे च नमो वृद्धाय च सन्धे च नमो घ्नाय च प्रथमाय च नमः सदे च शिराय च नमः सीभ्याय च सीभ्याय च नमः ऊर्ध्याय च प्रसन्याय च नमो राधेयाय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च अगलभाय च नमो जघन्याय च बुधन्याय च नमो सौभ्याय च सिद्धसंख्याय च नमो चाप्याय च क्षेमाय च नमः सौख्याय च वसान्याय च नमो उर्वर्जाय च कल्याय च नमो विन्याय च क्षणाय च नमः सर्वाय च प्रतिसर्वाय च नमः आसुकीर्णाय च सदाय च नमः सूराय च भेदिने च नमो बिल्विने च कवचिने च नमो बर्विने च बलूधिने च नमः सुधाय च सुतसेनाय च नमो धनुर्याय च हरण्याय च नमो कृष्णवे च ब्रह्मशाय च नमो विनङ्गिने च निर्मले नमस्ते च क्षणे कवे च युधिने च नमः स्वायुधाय च कर्मण्ये महारुद्याय च उभयाय च नमः काट्याय च नेप्याय च नमः कुल्लाय च द्रव्याय च नमो नादेयाय च वैसन्ताय च नमः भूप्याय च वड्याय च नमो भेद्याय च
वास्तुमाय नमः श्रोमाय नमः नमस्त्राय लारुणाय नमः गंगवे गवलुपतये नमः भूताय भीमाय ग्रीवधाय नमः दूरे वधाय नमो हन्त्रे धनीयसे नमो केभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवाय नमो भवाय नमः शंकराय नमस्काराय नमः शिवाय शिवधराय नमः हर्षाय वाचाय नमः प्रणाय चोत्तरणाय नमः सीताय पुल्याय नमः सुख्याय भेज्ञाय नमः नित्याय प्रवज्जाय यतनः विगुंधिराय क्षणाय नमः कवरिणे च पुरुषाय च नमः हिरण्याय प्रभुयाय च नमो वृद्धाय च नमोस्काराय हयाय देव्याय नमः गण्याय वरिष्ठाय नमः हयाय हत्याय नमः भागुंसव्याय करजाय नमो लोभ्याय लोभ्याय गुण्याय गुण्याय नमः वर्णाय वर्णसदाय गुणाय निमिते नमः आगे देवदेवते नमः हरि गुरुभ्यो धन्यवादो नमो नमो भागीरेभ्यो देवानां हृदेभ्यो नमो जन्मेभ्यो नमो नमः हृदेभ्यो जाग्रेण स्वदे निर्लोहिता साम्प्रदानां वेदां वसूनां माभिर्मारोग्यमोचनादिं च कामपदाय मारुद्राय तप्रेतवर्जिने जयतीराय नमरामहे मदेहे रामरजुवले वदे ब्रह्मचन्द्रावे अश्विन्ननादरं आराधे शिवातनुः शिवाविश्वाहा देवजी शिवारुषभेकजी दयानां हृदीमसे हरिणोर्षहेति प्रविवर्ते गतपतिरघायो साधनकर्तस्मन्मन्योस्ताय कलयाय टनेन समर्पसिवो नः सुमना भव परमे वृक्षाय धन्निधाय प्रतिपदान आचरति विनाकं विप्रदागहि विपिनव्योगाय नमस्ते भगवः सयसंसुन्दे दयोन्निमयः तात्राणस्लाहो प्लवभवमहीत्या तासामीशानो भगवः प्रजातीनां भगवतीर संज्ञातसहस्राङ्गियग्राय भूम्यां मा देवा गुणराजयोजने धन्वानि धन्मसि अस्मिन् मन्त्रणे दर्शे भाति देवा गुणराजयोजने धन्वानि धन्मरे नीलग्रीवाः श्रीकण्ठादिवगुरुषा उपस्थिताः देवा गुणराजयोजने धन्वानि धन्मसि नीलग्रीवाः श्रीकण्ठाः सर्वाधा समाजराः देवा गुणराजयोजने धन्वानि धन्मसि जय विशेषुपिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः देवा गुणराजयोजने धन्वानि धन्मसि जय भूतानां मतिपयो विनिकासः वदिनः देवा गुणराजयोजने धन्वानि धन्मसि जय प्रसिद्धैर्वृता आयुर्युधा देवा गुणराजयोजने धन्वानि धन्मसि जय प्रचरन्ति शिवाहतानि भङ्गिनः देवा गुणराजयोजने धन्वानि धन्मसि जय कुर्यन्ते अत्रजीवलोचनाः देवा गुणराजयोजने धन्वानि धन्मसि जय भूया गुणसहस्रशोधनाभितस्ति देवा गुणसहस्रयोजने धन्वानि धन्मसि नमोस्तुभ्यो जय कामर्याभ्यो दशराजेन दश दक्षिणा दश प्रतीचिर्दशो दीचिर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो वसुदेनो बन्धुदेनो मृडयन्तु ते जन्तमो दशनोत्कृष्टतमे भाग्यं हे नमः नमोस्तुभ्यो जयन्तरिक्षे जय काम्बादैगवः देभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचिर्दशो दीचिर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो वसुदेनो बन्धुदेनो मृडयन्तु ते जन्तमो दशनोत्कृष्टतमे भाग्यं हे नमः नमोस्तुभ्यो ये प्रतिज्ञा ये कामन्नमिकवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचिर्दशो दीचिर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो वसुदेनो बन्धुदेनो मृडयन्तु ते जन्तमो दशनोत्कृष्टतमे भाग्यं हे नमः ॐ स्वः ॐ भुवः ॐ भुवः हरिः ॐ मापयगुं सोम प्रतिस्तव मनस्तनु विविधताः प्रजावन्तः सचेमहि एकते रुद्रभागः सहस्रमम्बिकया तञ्जुहस्वाहिकते रुद्रभाग आसुते वसु अवद्रमदेव जयते ब्रह्मयतानु वस्यस्करणाः श्रीरसस्करणाः भेखजमसि भेखजङ्गमे आय पुरुषाय भेखजं वायुगं मेघ्याय मेघ्यं त्रयम्बकं जजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं
सुप्रजास्त्वाय सुवीर्याय हरि ओम उग्र च भीम च ध्वान्त च धुनि च सासमा कविवार विक्षिपः स्वाहा अग्निकुम्भर्दयेन शनिकुम्भर्दयेन पशुपसिंहर्दयेन भवं जग्रासं ममस्नाभ्यामि शानमनुयो महादेव वन्दः पार्श्वदेवोग्रं देवं परिशुनवशसहनो सिंहेनिकोस्याभ्यां वा उग्रं लोहितेन मित्रपुं सौव्रतेनेन्द्रं रुद्रं सौव्रतेनेन्द्रं प्रपीडेन वरुतो बलेन धात्यान्त्रमुदा भवस्य कण्ठकुं रुद्रशान्तः पार्श्वं महादेवस्य कृशवनिष्ठुः वसुमतेः पुरीततो हरि ओम वाजसमे प्रसवशमे प्रयतिशमे प्रसिद्धिशमे धीतिशमे प्रदुशमे स्वरशमे स्तोकशमे श्रवशमे श्रुतिशमे ज्योतिशमे सशमे जगनेन गलवन्दामा प्राणश्चमे पानश्चमे व्यानश्चमे सुष्टमे जितं जमाधेतं जमे वाक्चमे वनश्चमे चक्षुषमे श्रोत्रं जमे दशशमे बलं जमे जनेन गलवन्दामा ओजस्यमे सहस्रम आत्मा जमे धनुर्षमे सर्वजमे ब्रह्मजमे गानि जमे स्नेहि जमे परुमुखि जमे शरीराणि जम आयुष्यमे जरा जमे जनेन गलवन्दामा ज्येष्ठं जम आधिपत्यं जमे मनुष्यमे भावशमे भजमे भजमे जीवा जमे महिमा जमे परिमा जमे प्रतिमा जमे परिक्रमा जमे द्राघिमा जमे वृद्धं जमे वृद्धिशमे जनेन गलवन्दामा सत्यं जमे सिद्धा जमे जगच्चमे धनं जमे सुखं जमे महच्चमे क्रीडा जमे मोदश्चमे जातं जमे जनिख्यमाणं जमे सूक्तं जमे सुकृतं जमे जनेन गलवन्दामा कृतं जमे कृतं जमे यक्षं जमे नामयश्चमे देवायुधं दीर्घायुक्तं जमे नमितं जमे भयं जमे सुखं जमे शयनं जमे सुखशमे सुदिनं जमे जनेन गलवन्दामा जन्ता जमे धर्ता जमे देवशमे धनिशमे विद्वं जमे महच्चमे जमे जमे यात्रं जमे सोष्टमे प्रसोष्टमे जमे जसमे जगनेन गलवन्दामा पञ्चमे वयसमे प्रियं जमे नुभावश्चमे कामश्चमे सौवनश्चमे हर्षमे द्रविणं जमे भद्रश्चमे श्रेयश्चमे वसीयश्चमे यशश्चमे जनेन गलवन्दामा उच्चमे सुहृदाचमे वैश्चमे सहस्रमे घृतं जमे मधुचमे सतिशमे सवेतिशमे प्रशिष्टमे प्रशिष्टमे दैत्रं जम और्ध्र्यं जमे जनेन गलवन्दामा राष्ट्रमे राष्ट्रमे पुष्टं जमे पुष्टिष्टमे प्रभुजमे प्रभुजमे पूर्णं जमे पूर्णकारं जमे भूयवं जमे चित्तं जमे नं जमे जुच्चमे जनेन गलवन्दामा वितं जमे वेद्यं जमे भूतं जमे भविष्यं जमे सुरं जमे सुर्यं जमे ऋतश्चमे कृतश्चमे कृतिश्चमे मदिश्चमे सुमदिश्चमे जनेन गलवन्दामा बीजश्चमे यावाश्चमे माघाश्चमे तिलाश्चमे मुर्गाश्चमे कल्वाश्चमे प्रियङ्गाश्चमे नवश्चमे श्यामाकाश्चमे नीवालाश्चमे बोधूमाश्चमे मधुराश्चमे जनेन गलवन्दामा अस्माश्चमे प्रतिभाश्चमे गिरयश्चमे पर्वताश्चमे शिवदाश्चमे वनस्पतिश्चमे हिरण्यं जमे यश्चमे श्यामं जमे लोहं जमे श्रीशं जमे प्रभुजमे जनेन गलवन्दामा अग्निशम आपशमे वीरुधशम औषधयश्चमे वृषभश्चाश्चमे वृषभश्चाश्चमे ग्राम्याश्चमे पशव आरण्यश्चमे वितं जमे विदुषमे भूतं जमे भूषिश्चमे जनेन गलवन्दामा पशुजमे वसुतिश्चमे धर्मचमे धृतिश्चमे तच्चमे वश्चमर्याचमे गतिश्चमे
शमे कूका शम इंद्र शमे बृहस्पति शम इंद्र शमे जगेन गलवन्ताम्मा मित्र शम इंद्र शमे वरुण शम इंद्र शमे धाता शम इंद्र शमे त्वष्टा शम इंद्र शमे मरुत शम इंद्र शमे विश्वे शमे देवा इंद्र शमे गलवन्ताम्मा पृथ्वी शम इंद्र शमे दर्शन शम इंद्र शमे दौष्टम इंद्र शमे सहस्रम इंद्र शमे विष्णानि शम इंद्र शमे दिशम इंद्र शमे जलेन गलवन्ताम्मा अगुं सुष्टमे शमे नाभ्याङ्गमे धिपतिशम उपागुं सुष्टमे अज्जायमश्चमे ऐन्द्रवायमश्चमे वैत्रावरुण शमे आद्विगच्छमे प्रजानश्चमे सुखश्चमे वन्दे जमे जलेन गलवन्ताम्मा आग्नेय शमे वैश्वदेव शमे ध्रुवशमे वैश्वानर शमे इन्द्राग्नशमे महावैश्वदेव शमे मधुमतीशमे निषेधशमे सावित्रशमे सार्धद्वदशमे पाग्निवदशमे हरियोजनशमे जगनेन गलवन्ताम्मा ज्योतिषमे जगशमे वायव्यानि शमे द्रोणगलशमे रावाणशमे दिक्पवने भूतवृक्षम आदवनीयशमे वेदिशमे वरदिशमे वृदशमे स्वराकारशमे जगनेन गलवन्ताम्मा अग्निशमे कर्मशमे सदशमे सूर्यशमे प्राणशमे स्वमे दशमे पृथ्वीशमे दिशमे दिशमे दोषमे कुलयः सकलयो दिशमे जगनेन गलवन्ताम्मा विरञ्जमे दिवशमे तवशमे संवत्सरमे होरात्रि ऊर्ध्वश्चित्तैर्प्रदन्नरे चमे जगनेन गलवन्ताम्मा एकाचमे त्रिशमे त्रिशमे पञ्चमे पञ्चमे शतमे शतमे नवचमे नवचम एकादशतम एकादशतमे त्रयोदशतमे त्रयोदशतमे पञ्चदशतमे पञ्चदशतमे सप्तदशतमे सप्तदशतमे नवदशतमे एकविंशतिशम एकविंशतिशमे त्रयोविंशतिशमे त्रयोविंशतिशमे पञ्चविंशतिशमे पञ्चविंशतिशमे सप्तविंशतिशमे सप्तविंशतिशमे नवविंशतिशमे नवविंशतिशम एकत्रिविंशतिशम एकत्रिविंशतिशमे त्रयस्त्रिविंशतिशमे जगनेन गलवन्ताम्मा चतुर्दशमे ष्टौचमे ष्टौचमे द्वादशतमे द्वादशतमे घोरशतमे घोरशतमे विंशतिशमे विंशतिशमे चतुर्विंशतिशमे चतुर्विंशतिशमे अष्टाविंशतिशमे अष्टाविंशतिशमे द्वाविंशतिशमे द्वाविंशतिशमे पत्रिविंशतिशमे पत्रिविंशतिशमे चत्वारिविंशतिशमे चत्वारिविंशतिशमे चतुश्चत्वारिविंशतिशमे चतुश्चत्वारिविंशतिशमे अष्टाचत्वारिविंशतिशमे जगनेन गलवन्ताम्मा त्रयश्चमे त्रयेचमे द्वितीयवाक्यमे द्वितीयौहेचमे पञ्चाविश्चमे पञ्चावेचमे त्रिवशचमे त्रियवाचमे त्रियवाचमे त्रियौहेचमे जगनेन गलवन्ताम्मा पृष्ठवाचमे पृष्ठौहेचमौच्छाचमे वसाचमे गणाशमे धेनुशमे जगनेन गलवन्ताम्मा भाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा बीजाय स्वाहा कृतवे स्वाहा वसवे स्वाहा तदये स्वाहा हेनमुखाय स्वाहा वेहगुंसिनाय स्वाहा वेहगुंसिनाय स्वाहा भौमनाय स्वाहा भुवनदये स्वाहा धीमतये स्वाहा
जातुपदे सन्नो सन्नो भवत्रजमासन्न इंद्रो बृहस्पति सन्नो विष्णुरुक्रुणः सन्नो माता भवतागं सन्नो सन्नः कृदेवा वैद्यमादिवर्गतो आहानि संभवन्तु नः सकुरात्रि श्रीयतां सन्नेन्द्राग्रीवालादो वे सन्नेन्द्रावरुणाराधव्या सन्नेन्द्रा भुवनादितासौ समिन्द्रा सोवा सुविता सन्नो सन्नो देवी रविता भवन्तु वेदये सञ्जोनितसन्गुणः जवनात्रिणी भवानक्षरादे शनि यक्षाणः सर्वसर्वदाः आपोहितामयो भुवस्थान ऊर्ये तथा तरामहेरणाय सुषेयो वासिकतो रजतभायते हनः उर्ते दिवमादरः तस्मा अरङ्गवाम्बोधिष्ठाय नमः भागो जनयता जनः द्योः शान्तिरङ्गरिशुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरूपदयः शान्तिः मनस्यः शान्तिर्विवेदेवाः शान्तिर्ब्रह्मशान्ति सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि ममाप्ति समाजसुराः सर्वाणि सुयुक्तं अहमां चक्षुषा सर्वाणि भूतानि नमे सदसदमे कामहे कुम्भायोगे सन्निधिभ्यः संयोगे सन्निधिभ्यः नमस्ते हरिसे दोषिके नमस्ते अतुर्जिके अन्यास्ते अततन्तु हितय वादिवो शिवो भव नमस्ते अस्तु विदुते नमस्ते स्थानै नवे नमस्ते भगवन् न तुजतजलः स्वा समीहसे यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरुषन्नः गुरुप्रयाभ्यो भयं न अभयज्ञानप्रिया न आपऊघया सर्वै सन्तु स्मार्ट जन्मयन्ति पुनः तक्षुर्देवगतामनुसारमक्षरतमसेव सरसः हरि ओम महारुतिना इंद्रो बलिसुराः रुतिनः भूगा विभवेदाः रुतिनतारिक्षो अष्टनेमि विविस्ततिनो बृहस्पतिर्दधातु पयः प्रतिव्यापयः कलिगो पयो दिव्यन्तरिक्षे पयोदाः प्रतिधा बृहस्पतिः प्रतिधा जन्तु मह्याम्मा विष्णोराटमसि विष्णोः सत्रेस्तो विष्णोः शिवलि विष्णो ध्रुवो शिवविष्णवे विष्णवे अग्निदेवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वरुणो देवता रुद्रा देवता विद्या देवता मरुता देवता विश्वे देवा देवता बृहस्पति देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ओम सत्यो जातं प्रपद्यामि सत्यो जाताय वै नमो नमः भवे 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 भवस्य भवाय नमः वामदेवाय नमो श्रेष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कल्पिकृणाय नमो कल्पिकृणाय नमो बलाय नमो बलप्रसनाय नमः सर्वभूताय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् धीरानां विद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो ओम शिवो नाम सुसते शिरा नमस्ते अस्तु मामाहि वंशेः निवर्तयाम्यायुधेनाध्याय प्रजननाय राय स्पोकाय सुपदास्त्वाय सुभेच्छाय स्वामिदेव शवितदुरितानि परासुभाजवदनन्तन्न आसुवां देवूषान्तिरन्तरिक्षगुं शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि ॐ सर्वे कामा एकवेदानागं रसोयस्तां सर्वे कामे वैनवेदवेदानागं रसेनाभिगच्छति ॐ शान्तिः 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 उसको बंद करके ओम नमः शंभवाय नमयो भवाय नमः शंकराय महेश्वराय नमः शिवाय शिवधराय दाएं हाथ में चल लीजिए ओम अनेना श्री रुद्राभिषेक कर्मणा श्री भवानी शंकर महारुद्रः प्रियंतां नमः सां सदाशिवार्पणमस्तु सां सदाशिवार्पणमस्तु ओम मनोज्योतिषुगताय
Parvati